आदत धरवलू अरे छोटे में अपना गोपालगंज जिला के कुछ जोरे वाला कलाकार बड़े सब कि हम अपनी के का कहे अच्छा ही है अच्छा करना लोग चाहते कि गाना हो जाओ लड़के बात सुनो तू हमरा के आधा रात के खान ही बोला ले पड़ो खेत के बहरी आ त हमरा के उल्टा पुल्टा चीज सिखावत तरह देखी हमरा कहे से पहले इतना होशियार लोग बानू सारा लोग बुझता कि हमर मन गाना के मतलब का बा। अच्छा के गाना सुन रहे तनी हाथ उठाई तो जब आदत लगलू छोटे में अच्छा हाथ ना लोग सुन ले बा मन एको को बिहार के ऑर्केस्ट्रा ना होके जौन ऑर्केस्ट्रा में यहू बरत उधर गाना ना बाजे हां कि कहे ऐसे करेला ए राजा गीत संगीत के मालिक हम जान के आज जुमरे तने चीना पर हो जाए सब लोग से अरे कि कहे ऐसे करेला ए राजा कि कोने लागेला लोटे खाली मुखड़े गाय से कि हमने के जहन उपलक्ष में आइल भाई सन अब लोग शुरू कर देल बा हमने गावे तो हाजी कोन दी कर कि कहे ऐसे करेला ए राजा कि कर लागेला लोटे कि जब यार धरवलू अरे छोटे में बोला काहे लालू अच्छा एकरा बाद कौन बात बा कोची छोटे में दादा होते कि सब लोग जान कि कहे ऐसे करेला ए राजा दादरा लेबे खेमटा दादरा कि कहे ऐसे करेला ए राजा कि कर लागेला लोटे देखिए हमारे छोट भाई इस क्षेत्र के बहुत ही बेहतरीन कलाकार अष्टजाम के नंबर 1 टीम बावे हमरे गठन कइल है राकेश रसीला यादव जी हमारे भाई आई मेरे भाई के लेकिन कलाकार की तरफ से कलाकार के पुरस्कार मिलना तो अच्छा लगेला ये लोग हम देखिए हमारा अपना भाई लोग बात ना हमारे शिष्य लोग बा ये लोग हमारे घर न्योता को दी तो हमारे कोनो न्योता रही के जरूरत नहीं कि हमारे भाई कुल प्यार कर ले हमरा कि कहे ऐसे करेला ए राजा कर लागेला लोटे में जब आदत धरवलू जब आदत धरवलू छोटे में बोला काहे
बात रख दे हमर वालों के तले एही में ई गाना चलत रहे तले गौरी हमर गाना आ गए कि हम हई तोहर दीवानी बात बुझाए राजा जानी बात बुझाए राजा जानी अरे की कारी कारी अरे की कारी कारी ओखिया से करके कलाकारी जानी अरे की काहे खातिर मारो तारू हमरो ये प्यारी बहुत गाना के भूल बकारी कारी ओखिया से करके कलाकारी लोग बड़ी प्यार दुलार दिया।